तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवाः लँ। इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार ज्याझ्वलय् दकलय् न्हापां जि श्री कृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा लसकुस नापं अभिवादन यानाच्वना। थौंया राजनीतिक परिस्थिति, अले सरकार निर्माणया सवाल, निर्वाचनया परिणाम लगायतया विषयत कयाः संवैधानिक रूपं समस्या वल धकाः गुकथं चर्चा जुयाच्वंगु दु, आः सरकार निर्माणया सवालत कयाः थुकिया प्रसंगत कयाः सल्लाह बीकेगु निंतिं माओवादी पार्टी अर्थात् नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केन्द्रीय सचिवालयया दुजः, केन्द्रीय सचिवालय दुजः नापं वरिष्ठ अधिवक्ता अले पुलांम्ह महान्यायाधिवक्ता वय्कः खः मुक्ति प्रधान, वय्कः झायादी धुंकूगु दु। न्यंकन पाखें मुक्ति प्रधानजी, दकलय् न्हापां थौंया ज्याझ्वलय् छितः ज्वजलपा लसकुस। ज्वजलपा। दकलय् न्हापां छि चाहिँ थुगुसी निर्वाचनय् समान पार्टीके छिगु नां नं दु जुल। समान पार्टीके नां धल चाहिँ आःतक चाहिँ पूर्णता जू मरुनि, अथे धइगु चाहिँ थ्व थ्व त्यात, थ्व थ्व वन धकाः चाहिँ बियाच्वंगु मरु। तर समान पार्टीके निर्वाचनया परिणाम धाःसा वये धुंकूगु दु। वहे कारणं सरकार नं गठन याये मफयाच्वन धइगु खँ चाहिँ जुयाच्वंगु दु जुल। छु जुयाच्वंगु थ्व वास्तवय् समान पार्टीके पति गथे यानाः वनेमाः, छु जू खः, दकलय् न्हापां छिगु उम्मेदवारी नं दु ल्याखं समान पार्टीके सन्दर्भय् कनादी ला? समान पार्टीके फुक्कसिनं सीसु संवैधानिक व्यवस्था 40-60 गु अथे दु, मला, 40% गु समान पार्टी केन्द्रीय संघ प्रतिनिधि सभाय्, व मध्ये जिमित आदिवासी जनजातिपाखें पार्टीं उम्मेदवारी घोषणा याना, लास्ट बन्द सूची तक नं तयातःगु दु। तर छगू छु ला धाःसा जिमि संवैधानिक व्यवस्था अनुसार 33% महिला खल कि हे माः। अय् जुया 14 जना महिलात हे तयाबी माल, 17 जना जक वयाच्वंगु दु। 17 लाख चानचुने जुन 16 लाख चानचुने 17 जना अन खली। व मध्ये स्वम्ह जक पुरुष प्रत्यक्ष त्याःबा जुइ जुल। समान पार्टीके गुलि दु, स्वम्ह महिला त्याये धुंकल। आः जम्मा 16म्ह महिला मध्ये जिमि स्वम्ह, जिमि प्यम्ह महिला, 17 जनाय् जिमि प्यम्ह महिला हे बी माल। व मध्ये बाँकी जू स्वम्ह जक जुइका पुरुष, अथवा मिजं। आः व मध्ये पार्टीं छु डिसिजन याइ? आः व अपेक्षा हे याये माःगु दनि। निर्वाचन आयोगं विधि सम्मत चिठी नं छ्वये माःनि पार्टीयात। व हे झ्वलय् छकः थन नेपालय् तःधंगु हे राष्ट्रिय बहस, निर्वाचन आयोगं धयाच्वंगु दु का, अन राष्ट्रिय सभाया धुंकाः जक समान पार्टीके नं ल्याखा यायेगु। थन समान पार्टी उलि वल राया राष्ट्रपतित बियु, व सूचीया जिमि छ्वये बियु, उलि उलि वल धया, तर छु धाःसा व धया नं प्रमुख निर्वाचन अधिकृतं नं न्ववाये च्वनाच्वंगु दु। तर व खँ न्ह्यागु जूसां नं पार्टीं स्वम्ह, समान पार्टीके स्वम्ह पुरुष जुइ, व पार्टीं निर्णय याःगु खँ खः। छिं धयागु खँ मखु। पार्टीं क्राइटेरिया बेसिसं छु यानाः निर्णय याइ। थ्व सरकार निर्माणया सन्दर्भय् चाहिँ समान पार्टीके पति, राष्ट्रिय सभाया पति, यो पति गु खँ स्वानाच्वन नि। थ्व छु खः रे? व खँ छु धाःसा, भचा गय् धाःसा नेपालय् पोलिटिकल राजनीतिक परिदृश्य हो। जिमि संवैधानिक अभ्यास तःधंगु छगू कन्ट्राडिक्सन दु। थन छु धाःसा यदि नेपाल छगू पोस्ट वार अथवा पोस्ट कन्फ्लिक्ट कन्ट्री नं खः, संक्रमणकालीन न्याय धाइ, व संक्रमणकालीन न्याय अथवा ट्रान्जिसनल जस्टिसय् वइत टुंग्यात, संविधान कार्यान्वयन यात, अले न्हू छगू संविधान कार्यान्वयन यानाः न्हू पलाः छीत एकदमै थन थाकु खँ खः। तर थन निगू नं चुनाव, संविधान, स्थानीय तहय् उखुन्हु चुनाव जुल, स्थानीय तह सिजय् धुंकल। आः निगू नं उखुन्हु जु 10 गते व 21 गते चुनाव जुल। व छगू नेपालय् छगू तःधंगु उपलब्धि हासिल जुयाच्वंगु दु। व उपलब्धि धयागु गय् धाःसा कि वाम गठबन्धनं गु दिशानिर्देश यात, जनतां वयात अनुमोदन यात। तर आः वया चुनावय् रिजल्ट गु वल नि, चुनावय् रिजल्ट वयेसाथ थन उखुन्हु न्हापय् संविधान व संसद अन्त्य जुइस्वये न्हापय् थ्व अप्पर हाउसय् अथवा राष्ट्रिय सभाय् सुनिश्चित छगू कानुन दकाः जक व याये माःगु। खँ मिलय् मजुका मजुका कछि कछि हे थन छु यात धाःसा, संविधान सभा अथवा थ्व छु प्रतिनिधि सभा, रूपान्तरित प्रतिनिधि सभा इन्ड जुल, व क्वचाय्का बिल। क्वचाय्के धुंकाः व अर्कै जुइ बिल, व अध्यादेश यंका बिल, व पास हे याये माःगु ऐन, व खँ मिलय् मजुल। छु धाःसा कि राष्ट्रिय सभाय् इलेक्सन प्रणाली छु खः धयागु खँ गु पिहां वयाच्वंगु दु। व खँ यानाः नेपाली कांग्रेसया पासापिं नं छु धायाच्वंगु दु धाःसा व प्रत्यक्ष मज्यू, व एकल संक्रमणीय यायेमाः। धयातःगु दु। आः एमाले पासापिं नं छु धाये धुन, मखु एकल संक्रमणीय मखु, आः व छु धाःसा प्रत्यक्ष इलेक्सन यायेमाः। आः थन ग्यानापु खँ छु दु धाःसा, नेपाली कांग्रेसया पासापिन्त अप्पर हाउसय् छम्ह हे नं दुजः थ्याकी मखु ला, अथवा थ्यनी मखु ला, थःगु पाखेलां धयागु छगू त्रास दु। आः एमाले पासापिन्त छु जुयाच्वंगु दु धाःसा कि आः स्थानीय तहया इलेक्सनय् वा फर्स्ट पार्टी आः एमाले जुल। आः ग्राउन्ड रियालिटी वा एमाले न्ह्यःने दु। आः अय् जुयाः छु धाःसा थःगु पहल एकल संक्रमणीय जुइसा त भतिभतिया दुथ्याइ, कांग्रेसय् दुथ्याःगु जुल। अय् जुयाः छु धाःसा थ्व दथुइ छगू तःधंगु बहस जुयाच्वंगु दु। आः जिमि थःगु निजी विचार अथवा थन छु धाःसा नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी मेगु उखुन्हु जक कार्यालय बैठक च्वनाः निगू खँ, छगू निर्णय यानातःगु दु। छगू निर्णय छु धाःसा कि वाम गठबन्धनत निरन्तरता बियु। वाम गठबन्धनय् पार्टी एकता यंकाः अन तुंग्याना बियु। अले हानं छगू छु धाःसा 5 वर्षय् गु जनतां म्यान्डेट बियातःगु दु। आः व छगू आर्थिक संवृद्धि लगायत नेपालय् छगू न्हू किसिमं गु संविधान वयाच्वंगु दु, वयात संस्थागत यानाः नेपाली श्रमजीवी जनतायात वयात याकनं गुलि फु याकनं पावरफुल, शक्तिशाली धकाः थन देशय् छु धाःसा व जनताया जीवनय् खुसी हयेमाः धयागु किसिमय् छगू गु खँ, व खँयात सपोर्ट यानाः पार्टीं व वाम एकताया निर्णय। आः दोस्रो खँ छु धाःसा सरकार यथाशक्य गठन यायेमाल। सरकार छाय् ढिला याः? आः थन छु धाःसा नेपाली कांग्रेसया पासापिन्त छगू तःधंगु खँ छु जुयाच्वंगु दु धाःसा आः वाम गठबन्धन दुई तिहाइ नजिकय् थ्यन। आः गनं नं उखे मेगु पासापिं नं दुथ्यात धाःसा थन वाम दुई तिहाइ गु खँ खः। आः दुई तिहाइ जूकथं बहुमत सुनिश्चित हे जुल। आः बहुमतय् दरेता आः व प्रतिपक्षीय भूमिका खेले याये स्वयाः नं व सकेसम्म सरकार गठन यायेबीत भचा थाकु चायाच्वनाच्वंगु दु। आः व खँ वा क्षणिक जक खः। नेपाली कांग्रेसया पासापिन्त जिमि छु इनाप यानाच्वंगु दु धाःसा अथे याये मते। थन छु धाःसा संविधान, लोकतन्त्र, कानुन, सुप्रिमेसी अफ कन्स्टिट्युसन अथवा जिमिनं संवैधानिक सर्वोच्चता धाइ। वयात मान्यता बियु डेमोक्रेसी खः, लोकतन्त्र खः। तर थन छु धाःसा संविधानं गु व्यवस्था यानाः चुनाव जुल, व चुनावया म्यान्डेट त मान यायेत नेपाली कांग्रेसया पासापिन्त सिक्कै थाकयाच्वनाच्वंगु दु। अय् जुयाः जिमि छु इनाप दु धाःसा अथे थाकु चाये मज्यू। जनताया जनादेश नं गन तहय् तल उखे च्वनेमाः। जनताया जनादेश नं वा नेपाली कांग्रेसयात आसे छं उखुन्हु 29 वर्ष छं सत्ता अभ्यास यात, छं छुं हे अथे पूर्वाधार मबिल, छकः कम्युनिस्टपिन्त नं स्वये का जिपिं नं धया, जनता धया वा सुं हे मखु नि। आः छकः नेपाली कांग्रेसयात बिल, आः वनाः हानं एमालेत बिल, अले हानं वनाः माओवादीत बिल, आः हानं वाम गठबन्धनत जनादेश बियातःगु दु। अय् जुयाः थन छु धाःसा, छिजिं थुइके माःगु खँ छु धाःसा, छिजिं आः लोकतन्त्रया संस्थागत यात, गणतन्त्रत संस्थागत, संघीयतात संस्थागत, समावेशी, धर्मनिरपेक्ष, उ फुक्कसित संस्थागत यायेगु आः नेपाली कांग्रेसया नं जिम्मेवारी खः नि। अय् जुयाः आः ट्रान्जिसनल फेज सिजल। आः राज्य गठन जुइ धुंकल, चुनाव जुइ धुंकल। अय् जुइबलय् थ्व झ्वलय् छिजिं छु इनाप याये माल धाःसा कि आः जनतात यथाशक्य प्रतिस्पर्धाया राजनीति, प्रतिस्पर्धाया आर्थिक समृद्धि, हरेक खँय् प्रतिस्पर्धा। सुं नं नम्बर हाइ व हे न्ह्यःने वनी का। आः नं वामपन्थी, वाम गठबन्धनं नम्बर हाल, व न्ह्यःने वन। लिपा हानं कांग्रेस, यदि वामपन्थीत ब्यू जनमत, यदि वामपन्थीं वयात सम्मान याये मफुत धाःसा, थ्व 5 वर्षया अवधिइ वामपन्थीपिं व जनताय् धयागु वामपन्थी जनता जक मखु, नेपाली कांग्रेसया जनता, छिछि फुक्कं नेपाली जनता, वयात सम्मान याये मफुत धाःसा हानं मेगु टाइमय् व हे वइ नि। छाय् अथे छाय्, छाय् अथे, आः हे सरकार गठन याये बी मखु धयाः एकदम गु किसिमं अःखः नेपाली कांग्रेसपाखें ला खने दु, व बांमलाः। आः गुकथंया पति खँ चाहिँ छिकपिनिगु पार्टीया पति खँ दु, पार्टीं धाःबलय् चाहिँ एमाले लिसे एकताया पति खँ नं, सरकार गठन नाप नापं पार्टी नं एकता, यो चिज कथं छिकपिन्सं नीति हयादीगु जुल, व खँ स्पष्ट यानादीगु जुल। तर एमालेपिं हे गुलिं गुलिं नेतातय्सं छु धयाच्वंगु दु धाःसा चाहिँ न्हापां सरकार गठन, अले एकताया पति खँ न्ह्यथनाच्वंगु दु धाइबलय् छिकपिनिगु वय्कःपिनिगु विचार पाःगु खः ला कि एकताया सन्दर्भय् छु खः ला? आः दथुइ च्वनाः छिजि शीर्षस्थ नेता, आः जिपिं माओवादीपाखें, नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केन्द्रपाखें जिपिं शीर्षस्थ नेता अथवा अध्यक्ष कमरेड प्रचण्डं हे डिल यानाच्वंगु दु। आः व फुक्कसिनं स्यू। आः उखे ला केपी शर्मा ओली। अध्यक्ष, आः व नं सम्मानित छम्ह नेता हे खः। मखु ला, छिजिं नं स्वीकार याः, आः वाम गठबन्धनया निम्ह हे नेता खः। आः व संयोजन समिति दकाः सर्कुलर हे यानाच्वंगु दु। संयुक्त वाम घोषणापत्र, छगू हे घोषणापत्र वये धुंकल। आः चुनावय् त्याःगु बुइगु नं छगू छु धाःसा निम्हसित नं छगू सम्मानजनक जनतां जनादेश बी धुंकूगु दु, मखु ला। अय् जुयाः थन उखे एमालेपाखें नेतापिं नं, आः व केपी शर्मा ओलीया धाःगु मरु नि। केपी शर्मा ओलीं छु धाःसा अय् किसिमं खँ ल्हाःगु मरु। आः व्यक्तिया निजी विचार, जस्तै ईश्वर पोखरेलजुं गु खँ धयादिल धयाः थन छरपष्ट पिहां वल। आः शंकर पोखरेलपिं नं आः गुबलें गुबलें मनू नकिं जुइ स्वइ धाइ नि। आः व छु धाःसा पार्टीया संस्थागत निर्णय मखु। आः व्यक्तिगत रूपं फेसबुक सेसबुक फाट्टाफुट्टा नुवायेत वइत आधिकारिक काये मज्यू। उकिं चाहिँ पार्टी चाहिँ एकता चाहिँ आधिकारिक रूपमा जुयावनी खँ चाहिँ छिपिं विश्वास दु? एकदम विश्वास दृढ जुइमाः। आः थन छु धाःसा एमाले व माओवादीया दथुइया खँ छगू मखु। आः एमाले व माओवादीया पुलांगु पार्टी जुइ धुंकल। एमाले व माओवादीया छगू एकता यानाः न्हू पार्टी दयेकेमाःगु दु। अय्‌जुयाः न एमाले च्वनी, न माओवादी च्वनी। एमाले टेन्डेन्सी, माओवादी टेन्डेन्सी वा एकता नाप नाप व समापन जुइ। आः न्हू आवश्यकता, न्हू एकता खः नि। अय्‌जुयाः जिमि न्हू पार्टी दयेकाः थौं हे 21 शताब्दी विश्व कम्युनिस्ट आन्दोलन, नेपाली कम्युनिस्ट आन्दोलन, अले छगू चरण जिमि समाप्त याये धुंकल। आः मेगु चरणय् न्ह्याबलें नं लडाइँ जक मखु, आर्थिक समृद्धि नेपाल कम्युनिस्ट पार्टी लडाइँ, संघर्ष, गणतन्त्र, संस्था, संघीयता, धर्मनिरपेक्षता लडाइँ जिपिं गु यात, व आः क्वचाल। आः छिं छु धाःसा आर्थिक समृद्धिया लडाइँय् वनेत आः व हे संरचना मज्यू। एमाले, माओवादी जक मखु, थन वाम ध्रुवीकरणय् गुलि दु गुलि दु थन कम्युनिस्ट, व खँ वा प्रमाणित यात नि। कम्युनिस्ट धयाः न एमाले जक खः, न माओवादी जक खः। थन नेपाली जनता गु संघर्षशील अग्रगामी जो थौ श्रमत सम्मान, अले श्रमिक जनताया छगू छु धाःसा बांलाःगु लँपु जिपिं कोरे याये धयाः फुक्क जनता कम्युनिस्टपिं व छगू फुक्कसिया छगू भावना छिं खन नि। अय्‌जुयाः एमाले अथवा माओवादीं जक हालिमुलि चले याःगु चिज खँ मखु। व छगू नयाँ चरणय् वने धुंकल। वयात सम्मान याये धुंकल धाःसा व नेतापिं नं व जनताया मन स्याकेगु, चित्त स्याकेगु खँ नुहाये मते। मुक्ति प्रधानजी, आः छकः दिपाः कायेगु ई वःगु दु। छिं टेलिभिजन स्वयाच्वनादीगु दु, इन्डिजिनियस टेलिभिजन। इन्डिजिनियस टेलिभिजनय् मुक्ति प्रधानजु लिसे सहलह ब्याकाच्वनागु खः। वय्‌कः नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केन्द्रया केन्द्रीय सचिवालयया दुजः नं खः। अले वय्‌कः पुलांम्ह महाधिवक्ता, वरिष्ठ अधिवक्ता, छम्ह संविधानविद् नं खः। थौंया राजनीतिक परिस्थिति विषयलय् वय्‌कःलिसे सहलह ब्याकाच्वनागु खःसा आः छकः दिपाः काये, दिपाः अवश्य हाकनं वय्‌कःलिसे सहलहपाखे वने। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हिया न्हिथं सनिलया 6 ताः 5 ताः इलय्, सुथसिया 5 ताः 5 ताः इलय्, न्हिनय्‌सिया 12 ताः 5 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। छिं स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनियस टेलिभिजनय् जनसवाल कार्यक्रम अन्तर्गतया नेवाः सरोकार ज्याझ्वः खः। नेवाः सरोकार ज्याझ्वलय् हाकनं छकः लसकुस यायेगु पाखें मुक्ति प्रधान, वय्‌कः मुक्ति प्रधान पुलांम्ह महाधिवक्ता, अले माओवादी पार्टीया केन्द्रीय सचिवालय दुजः, नापनापं वय्‌कः वरिष्ठ अधिवक्ता, छम्ह संविधानविद् नं खः। मुक्ति प्रधानजी, हाकनं थौंया ज्याझ्वः नेवाः सरोकार ज्याझ्वलय् छितः ज्वजलपा लसकुस। हानं, हानं सुभाय्। छिं गुकथं धयादिल नि, राजनीतिक परिस्थितिया ल्याखं चाहिँ एमाले व माओवादी केन्द्र एकताया प्रक्रिया वने धुंकल जुइ, आः वाम गठबन्धनयात जनतां त्याकल, व कारणं सरकार व निर्माण यायेमाः धकाः धयाच्वनादीगु जुल। छिकपिनि पार्टीं नं थ्व धयाच्वनादीगु जुल, पार्टी नेतातय्‌सं थ्व कथं। तर आः तक नं चाहिँ राष्ट्रिय सभाया निर्वाचन गुकथं यायेगु धकाः चाहिँ गुकथं अन्योलता जुयाच्वंगु दु। छु प्रणाली वनेगु धइगु चिज कथं थःथःगु अडान कयाच्वंगु दु। अले सरकारयात दय्‌केगु निंतिं थ्व संघीय संसदयात पूर्णता बी मफयाच्वंगु दु। प्रदेशयाम्ह पति मुख्यमन्त्री ल्यये मफयाच्वंगु दु। प्रदेशयापिं सभासदतय्‌त चाहिँ गु चाहिँ प्रदेश सभायापिन्त शपथ ग्रहण तक याके मफयाच्वंगु दु जुल। इमिगु थाय् मदयाच्वंगु दु। लगायत गु खँ दु नि, चुनावय् त्यानावःबलय् मनू च्यानावया कन्हय् खुन्हुनिसें छुं न छुं जुइ थें च्वं। धनु देंगल छुं जुया मच्वं। छु खः थ्व चाहिँ संवैधानिक रूपं समस्या वःगु धकाः नं धयाच्वन। संविधानय् अस्पष्ट जुया, थ्व जुयाच्वंगु धकाः नं धयाच्वन। छु खः ले सा? छि छम्ह संविधानविद् नं जूगु ल्याखं। जिमि नेपालय् गु आः न्हू संविधान, प्रचलित संविधान दु। संविधानं बांलाःगु खँय् परिकल्पना यानातःगु दु। तर वयात ल्ह्वनेगु अथवा वयात कार्यान्वयन यायेगु छगू, वया नर्म्स अथवा मान्यतायात फुक्कं राजनीतिक दलं निशर्त स्वीकार यायेमाः। संविधान स्वीकार याःपिं नं वयात कार्यान्वयन खँय् स्वीकार यायेमाः। तर थौं छु धाःसा गु किसिमं इलेक्सन जुल, नेपालय् जक मखु, विश्वय्, साउथ अफ्रिका लगायत विभिन्न थाय्‌सय्, छिं न्हू संविधान 1776, भर्जिना कन्भेन्सन 1700, अले व लिपा व अमेरिकन कन्स्टिट्युसन, नेपालय् विश्वय् फर्स्ट लिखित कन्स्टिट्युसन अमेरिकन कन्स्टिट्युसन खः। अय्‌जुयाः थन छु धाःसा कन्स्टिट्युसनं गु खँय् ज्वना वयाच्वंगु दु, गु खँ ल्ह्वना वयाच्वंगु दु, वयात वया संविधानया भावनायात इम्प्लिमेन्टेसन अथवा कार्यान्वयन गय् कथं याये धयाः गुड फेथ, असल नियत नं यायेमाल। संविधानत अवरोध यायेगु खः ला, वयात बांलाक कार्यान्वयन यायेगु खः धयागु पति राजनीतिक पार्टीत वयात बांलाक छगू छु धाःसा आत्मसात यायेमाल। व आत्मसात गय् यानाः यायेमाल चाहिँ सुसंस्कृत, सुसभ्यता, छगू गुड थिङ्क अथवा बांलाःगु किसिमं चिन्तन नं यायेमाल। व वातावरण क्रिएट राजनीतिक पार्टीपिं यायेमाल। अले जक व संविधान कार्यान्वयन जुइ। थन छु धाःसा संविधानत गय् यानाः छ्याला, गय् यानाः तछ्याः, संविधानत गय् यानाः अवरोध यायेगु धाःसा व जुइ फइ मखु। अय्‌जुयाः थन तमाम समस्यापिं दु। गुलि समस्यापिं दु, गुलि समस्या दु। तर व समस्यात समाधान गु कथं यायेगु धाःसा संविधानया भावनायात सम्मान यानाः यायेगु। अय्‌जुयाः थन इलेक्सन जुल, स्थानीय तहय् उखुन्हु तुनि बल्ल बल्ल कानुन, वयात कार्यान्वयन यायेत स्थानीय तहय् थन नेपालया कन्टेक्स्ट अथवा नेपालया सन्दर्भय् थीथी देशय् संघीयताय् गु किसिमया सरकारया स्वरूप दु नि, नेपालया कन्टेक्स्टय् स्वंगू तहया एक्जिक्युटिभ जुल छु, स्वंगू तह दु। कार्यकारी बडीया कार्यकारी बडीया स्वंगू दु। सामान्यतया मेमेथाय् निगू, निगू, इन्डियाय् मरु, निगू जक खः। उखे प्रदेश हो, केन्द्र दु उखे। अमेरिकाय् नं व हे खः। थन ला स्थानीय तह नं जुल। 25 वटा राष्ट्र गु विश्वय् संघीयताया अभ्यास दु नि, 25 वटा राष्ट्रय्। तर थन उखे स्वल धाःसा थन नेपालया मौलिकता दु। थन छ नेपाल छाय् अथे यात ले, नेपालय् स्वंगू तह छाय् यात धाःसा कि झी केन्द्रीकृत राज्य प्रणाली मेगु गु खः। पिन्धान शाहया पालंनिसें मेगु तक केन्द्रीकृत राज्य प्रणाली गु किसिमं छगू च्वय्‌लां त्यालातःगु खः, वयात फ्याना हयेमाल नि। अय्‌जुल च्वय्‌लां फ्याना यंका, मजिल क्वय्‌लां हे फ्याना हयेमाल। अय्‌त एक्जिक्युटिभ पावर क्वय् बिल धाःसा व नं बुलुं बुलुं सेट याना हइ नि। तर थन नेपालय् चाहिँ भर्टिकल अथवा समान रूपं हे, लोकल स्थानीय तह यायेगु, अले प्रोभिन्स इफेक्टिभ यायेगु, अले केन्द्र संघ इफेक्टिभ यायेगु धाःसा एकदम इकाइ। अय्‌जुया स्वंगू हे औजार थन थ्व संविधानं स्वंगू हे औजार, स्वंगू हे किसिमया हतियार थन व नं प्रयोग यानातःगु अथवा एक्जिक्युटिभ हे व नं छु धाःसा गाउँ नं विकास जुइमाल, प्रोभिन्स, प्रदेश नं जुइमाल, केन्द्र नं उलि हे प्रभावकारी जुइमाल। अय्‌जुल वयात एक्जिक्युटिभ पावर बीमाःगु संविधानया भावना व खः। अय्‌जुया, व एक्जिक्युटिभ धया साथ छु जुल धाःसा वयात सपोर्ट याःगु इन्स्ट्रुमेन्ट व वयात सपोर्ट याःगु भौतिक पूर्वाधार नं बीमाल। वयात छु याःगु धाःसा झी नेपालया क्यापेसिटी, गुलि खँ थन छु धाःसा सहज ढंगं व्यवस्थापन याये थाकु नेपालय् थौं हे आर्थिक छगू समुन्नत देश मखु। अय्‌जुया वयात गु किसिमं याःगु धाःसा अय् पार्ट, व्यवस्थापनया पार्ट, छगू सहमति हे यायेमाल। व्यवस्थापन पार्ट जति सहमति यायेमाल, तर जनादेश व म्यान्डेट त प्रयोग याःगुपट्टि छगू छु धाःसा, जस्तै वामपन्थी सरकार सुनिश्चित जुल। वामपन्थी सरकारयात छु धाःसा वयात छं गुलि फु या धया छगू खुलस्त ढंगं नेपाली कांग्रेसया पासापिं अथवा नेपाली कांग्रेसया वाम लोकतान्त्रिक गठबन्धनया पासापिं गु दु नि, उपिं नं यात धाःसा थन हे कन्स्टिट्युसन उलि याकनं संस्थागत जुइ। मखुसा जनमत छखे, अले चाहिँ कन्स्टिट्युसनत चाहिँ छु धाःसा प्रयोग याःगु, गलत मनोवृत्ति छखे जुल धाःसा अझै द्वन्द्व छु छगू एकदमै चाहिँ अप्ठ्यारो चुनौतीपिं थन विद्यमान। तर कांग्रेसं थ्व इलय् राष्ट्रिय सभाया पति पहिला चुनाव याये, तर राष्ट्रिय सभाया चुनाव मयाकं संघीय संसद पूर्णता जुइ मखु। पूर्णता यायेगु निंतिं राष्ट्रिय सभाया चुनाव यायेमाल। अनं लिपा जक सरकारया खँ जुइ धकाः धयाच्वना। देउवा, शेरबहादुर देउवाया गु नेतृत्वया सरकार दु। थ्व सरकारय् फुल वन एक्सरसाइज याःगु सरकार मखु। उखुन्हु गु चुनावया घोषणा जुल, उखुन्हु हे व टेक केयर गभर्नमेन्ट, व छगू अन्तरिम टाइप, अले छगू कामचलाउ जक खः। कामचलाउ सरकार नं अन्तर्राष्ट्रिय रूपं संविधानया छगू संविधानिक कानुनया विद्यार्थी हैसियतं केयरटेकर सरकार नं गुं नीतिगत निर्णय याये फइ मखु। न्हापा जूगु निर्णयपिं कार्यान्वयन याइ, तर न्हू नीतिगत निर्णय याये फइ मखु धाःसा थ्व नं अप्पर हाउसया इलेक्सन, व अब्जर्भेसन, व नं गु कि उखुन्हु हे व नं डिक्लेयर याना, डेट डिक्लेयर याना त ए खला। उलि गते, जस्तै 21 गते वा थन छिजि प्रतिनिधि सभाया इलेक्सन सम्पन्न जुल। छु, प्रदेश प्रतिनिधि सभाया निगू याना 21 गते व 10 गते। आ, व एक महिना लिपा उलि गते राष्ट्रिय अथवा अप्पर हाउसया राष्ट्रिय सभाया नं इलेक्सन जुइ धाः नं व नं डिक्लेयर याना डेट फिक्स याः मरु नि। आ, व बाँकी अय् जुया छु धाःसा न्हू सरकार प्रतिनिधि सभाया मेजोरिटी हो। उखुन्हु हे संविधान, अन्तरिम संविधान, अले छिजि उखुन्हु हे प्र्याक्टिस हो, आः प्र्याक्टिस छु पाः धाःसा फर्स्ट, सेकेन्ड, थर्ड स्टेज दु थन नं। आः नं संविधान सरकार गठन यायेगु प्रक्रिया। न्हापालाक वा सुयु मेजोरिटी वइ, सुयु मेजोरिटी वइ, व संविधानया सरकारया फ्रेस इलेक्सन लां व सरकार जुल नि। उखुन्हु हे थें व रूपान्तरित सरकार मखु नि, रूपान्तरित तक वा संसदय् इलेक्सन जुल। आः वा छु धाःसा सुयु मेजोरिटी वइ, राष्ट्रपतिं वइत प्रधानमन्त्री डाइरेक्ट बीमाल। व छुं हे मेगु खँ हे लाये म्वाः। संसद दुने भुखाय् धाये खँ मखु। व धायेत नं चाहिँ राष्ट्रिय सभाया पति चुनाव मजुइकं राष्ट्रिय सभा समानुपातिक चाहिँ प्रतिनिधि सभाया पति ल्यये फइ मखु। व कारणं राष्ट्रिय सभाया पहिले चुनाव जुइमाल। राष्ट्रिय सभाया चुनाव यायेत चाहिँ गु विधेयक रूपय् चाहिँ राष्ट्रपतिथाय् छ्वयातःगु पति व चाहिँ राष्ट्रपतिं चाहिँ स्वीकृति मयात, वं थाकातल, व कारणं थ्व समस्या जुल धइगु चाहिँ वय्कःपिनि भनाइ नि। व खँ नेपाली कांग्रेसया पासापिं व समष्टिगत कन्स्टिट्युसन अन्डर, अकर्डिङ टु कन्स्टिट्युसन अथवा संवैधानिक कानुनी आधारं व उपिं नुगः मखु, थ्व पोलिटिकल स्वार्थया कारणं नुगः उपिं। नेपाली कांग्रेसया पासापिं गु खँ नुगः च्वंगु दु, थ्व पोलिटिकल जु क्यापेसिटी खः नि, पोलिटिकल क्यापेसिटी जब संसदय् लुज जुइ धुंकाः हःगु तर्क जक खः। उपिं व खँ मखु, छु धाःसा प्रतिनिधि सभाय् मेजोरिटी गु सुकी वल, व हे दलं सरकार गठन यायेगु धयाः क्लियर यानातःगु दु नि। प्रतिनिधि सभा व राष्ट्रिय सभा कम्प्लिट जुइ धुंकाः जक अले सरकार गठन याये गनं हे च्वयातःगु मरु। प्रतिनिधि सभा गुबलय् कम्प्लिट जुइ? प्रतिनिधि सभा कम्प्लिट जुइ धुंकल। व समानुपातिक ला मथ्यंनि सा। सम्पूर्ण समानुपातिक चिठी बीमाल, छं उलि, छं उलि, छं उलि डिक्लेयर याये धुंकल व नं। सिट संख्या डिक्लेयर जुइ धुंकल। व नं चिठी छ्वया मनू तुंगे मजू। पार्टीं चिठी छ्वया याइसा त पार्टीं छ्वया छ्वइ नि। उपिं नं छ्वइ। तर निर्वाचन आयोगं हानं अथे धयाच्वंगु मदु नि सा। निर्वाचन आयोगं ला व चाहिँ राष्ट्रिय सभा व प्रतिनिधि सभाया पति समानुपातिक सवालय् छगू खँ छु दु धाःसा संसदमा 33 प्रतिशत, व नं संघीय संसद। संघीय संसदमा 33 प्रतिशत महिला निर्वाचित गरेर पठाउनुपर्ने छ। मखु ला? खः। व हे कारण अड्कइ जुइ धयागु पति खँ खः नि। उखे जम्मा 56 व 3 59। 56 व 3 59 दु, व उखे ला नै इलेक्सन जुया वयेगु पति। आ, व इलेक्सन जुया वयेगु पति खँ छु धाःसा, व संसद व समानुपातिक व हो, व कारण गुलि वइ कन्हय् सुसु चुनावय् द्वनी, अय् जुया अले जक कम्प्लिट जुइ, पूर्णता दइ धयागु खँ तर्क जक खः, व कन्स्टिट्युसनं च्वयातःगु मरु। व च्वयातःगु हे मरु का, व प्रष्ट स्वयादिसँ, अप्पर हाउसया गठन विधि जक दु। संसद दयाबिलय् छु धाःसा 33 प्रतिशत आ गु दु नि, 33 प्रतिशत महिला अनिवार्य यानातःगु दु। गन इलेक्सन जुइ, व हे 33 प्रतिशत रेसियो वा खः नि। च्वय् नं जस्ता कि तस्तै 33 पर्सेन्ट खः। आ 33 पर्सेन्ट कायो। अप्पर हाउसय् नं 33 पर्सेन्ट कायो। अब व छु पाइदिया? संसदय् नं 33 प्रतिशत उ नं, कन्हय् छु धाःसा संसदय् च्वय् नं तीन जना वा अनुमति, संविधानय् हानं अलग अलग याये धकाः नं च्वयातःगु मरु नि सा, मखु ला? मखु, अलग अलग मखु। प्रतिनिधि सभाया पति अलग 33 प्रतिशत, अले चाहिँ राष्ट्रिय सभाया अलग 33 प्रतिशत धकाः धयाच्वंगु निगू नं 33 प्रतिशत। संघीय संसद चाहिँ निगुलिं नं धकाः छकलं धयातःबलय् थन थाय् समस्या खः। मखु, थन कन्हय् थन 33 प्रतिशत सिजि आ बिल। आः हे बिल। निर्वाचन आयोगं मानय् जुइ ला? मखु, छाय् मानय् मजुइ? मानय् जुइ हे माः हो। गय् मानय् जुइ माः धाःसा आः हे 33 पर्सेन्ट खलकि धुंकाः अप्पर हाउसय् 33 पर्सेन्ट खलका च्वनेमाः वा जरुरी हे मरु नि। आः हे बिउ संसदय् आ प्रतिनिधि सभालं 33 प्रतिशत, 33, 33 प्रतिशत। चाहिँ थ्व बल चाहिँ आ निर्वाचन आयोगय् छिकपिन्सं छ्वयेत्यनागु जुल। प्रतिनिधि सभाय् 33 पर्सेन्ट धयातःगु दु नि, अप्पर हाउसय् 33 पर्सेन्ट धया च्वयातःगु मरु नि। प्रतिनिधि सभा, संसदय् प्रतिनिधि, संसदय् अप्पर हाउस जूसा नं लोअर हाउस जूसा नं जब 33 पर्सेन्ट जुइसाथ संसदय् 33 पर्सेन्ट जुल। आ नेपाली कांग्रेसं 33 पर्सेन्ट छ्वये बियादिसँ। जिपिं नं 33 पर्सेन्ट माओवादीं नं छ्वइ। एमालें नं 33 पर्सेन्ट छ्वये धुंकाः कन्हय् घटी छ्वये मजिल, 33 पर्सेन्ट खलका छ्वये बिल धाःसा अप्पर हाउसय् ल्याखा याः वा छुं हे अथे मरु नि। आः हे दु नि। अय् जुया छु धाःसा बरु अप्वः, आ, 33 पर्सेन्ट हे 40 पर्सेन्ट जुइक जिपिं मिस्त अप्वः थुनाबियु। थुन धाःसा 40 पर्सेन्ट घटै या जुइ मखु, बढै जुया वनी नि उखे। ताबले निर्वाचन आयोगं मान्यता बीमाल धइगु चाहिँ छिगु भनाइ जुल। निर्वाचन चिठी च्वया छ्वये माल। निर्वाचन आयोग नाप नं सल्लाह ला बिया च्वनाच्वंगु दु। निर्वाचन आयोग नं जिपिं प्रतिनिधि सभाया प्रत्यक्ष, समानुपातिक निर्वाचनं वःगु सिट छं उलि वल, छं मनू छ्वये हिं, छं छ्वये हिं, जिपिं नं जिमित प्रमाणपत्र व बिया छ्वये धयां धाये माल नि व नं। तर निर्वाचन आयोग अथे धयाच्वंगु मरु नि सा। निर्वाचन आयोग राष्ट्रिय सभा निर्वाचन आयोग छु धाःसा निर्वाचन आयोग नाप काउन्सिलिङ, पोलिटिकल काउन्सिलिङ मखु, वयात लिगल काउन्सिलिङ मगात। सु कन्सल्टेन्ट खः वये हला। लिगल कन्सल्टेन्ट नं वयात बांलाक खः। छु धाःसा आः हे 33 पर्सेन्ट प्रतिनिधि सभाय् खली धुंकाः आ बरु हानं घटै या जुइ मखु, अप्पर हाउसया इलेक्सन नं घटै जुइ मखु नि। आ खली धुंकूगु पति 33 पर्सेन्ट बरु बढी जुइक छु जुल ले? 10 पर्सेन्ट थप जुल, 40 पर्सेन्ट मिस्त जुइ। 20 पर्सेन्ट मिस्त जुल धाःसा हानं 50 पर्सेन्ट जुइ गन। गन हे 33 पर्सेन्ट, 53 प्रतिशत जुइ, छु फरक जुल? अप्वः घटै जुइ, जुइ मजिल। आः हे 33 प्रतिशत प्रतिनिधि सभाय् समानुपातिक लां वःगु पति 33 प्रतिशत बियु। छिकपिनिगु भनाइ चाहिँ संघीय संसदय् गुलि 33 पर्सेन्ट दयेमाः, व हे आःयात चाहिँ प्रतिनिधि सभाय् 33 पर्सेन्ट खाका बियु। खाका बियु। खाया च्वनाच्वंगु दु। व तयार याना बियु। व तयार याना बियुले निर्वाचन आयोगं मानय् यायेमाः। मानय् यायेमाः, मानय् जुइ माः। निर्वाचन आयोगं चाहिँ व राष्ट्रिय सभाया चुनाव धकाः हालाच्वने मज्यू। छिगु भनाइ। थन प्रब्लम आः जि छगू चा खँ बरु अफ the record हे ला ग्याः मते, व नं छु धाःसा आ उखे सिट बाँडफाँड याबलय् मिस्तय्‌पिन्त अप्पर हाउसय् जिपिन्त बी, बरु आः मिजंत हे बी, 33% गु दु नि आः, समानुपातिकय् वयागुपट्टि सिट मिजंत इनित, व नं व तर्क हःगु नेपाली कांग्रेसं। मिजंपिन्त इना, आः कन्हय् मिस्तपिन्त थुना बियु, आः त्याइ ला ले, त्याइ फु ग्यारेन्टी दु ला? समानुपातिकय् व च्वय् अप्पर हाउसय् वा समानुपातिकय् अथे मरु। खला। आः जुल क्वय् लोअर हाउसय् 33% गु खः, आः समानुपातिक ला थ्याये धुंकूपट्टि 33% गु वइ, व खः ला का बिल धाःसा गाय् का। तर व याना छु धाःसा छगू थःगु हे पार्टी दुने नं उपिं छु यानाच्वंगु दु धाःसा मिजंत अप्वः छ्वयेगु, कन्हय् मिस्त स्वम्ह प्यम्ह वइ नि। अप्पर हाउसय् मिस्त स्वम्ह प्यम्ह वल धाःसा उपिन्त नं थन जोडे याना बियु, 33 ठ्याक्क खलकेयु छु। अले मिजंया सिट खालि जुल नि। व एकदम व किसिमया खँ ल्हाये मज्यू। जिपिं एकदम खुलस्त। एमाले नं तयार दु, माओवादी नं तयार छु धाःसा आः 33% खः ला का बिल धाःसा घटे याये जुइ मखु। व टेक्निकल खँ। धाःबलय् चाहिँ निर्वाचन आयोग तयार जुल धाःसा चाहिँ थ्व समाधान जुइ, तयार जुइमा, तयार जुइमा। गुबलय् तक थ्व समाधान जुइ? निर्वाचन आयोगं जिपिन्त कानुन क्यनेमाल नि। गुबलय् तक थ्व समाधान जुइ, न्हूगु सरकार वइ धइगु चिज आशा यानादी? धाःसा छिं सल्लाह बियानाच्वंगु दु। नेपाली कांग्रेसया पासापिन्त जिपिं इनाप छु दु धाःसा छिपिं नं लगभग नेपालय् छकः जक मनमोहन 9 महिना, अले चाहिँ कमरेड प्रचण्ड अध्यक्ष पुलांगु 9 महिना, उखुन्हु 9 महिना, 18 महिना, 9 3 27 महिना, बाबुराम भट्टराई 19 महिना, अले मेगु दिन सुं थन प्रधानमन्त्री, अले झलनाथ खनाल हो 1 1 वर्ष दाय्। मखु ला, मोस्टली 4.5 वर्ष नं मखु। दक्वं कांग्रेसया बढी फुक्कं कांग्रेसया स्वयेबलय् थन 46 साल नं नसि आः थन 74 जुइधुंकल, 28 वर्ष अधिकांश समय नेपाली कांग्रेसं हे शासन यात थ्व देशय्। आः वामपन्थीत त्वःताइ माल। वामपन्थीत व नं त्वःता ब्यू मखु, वामपन्थीत जनतां अनुमोदन याउ। व नं त्वःता ब्यू याकनं लँ चाय्‌का माल। व नं गुबलें त्वःती मखु। याकनं लँ चाय्‌केगु स्वयाः नं उपिं नं छगू गम्भीर जुइमाल। थ्व देश न्ह्याबलें नं गरिब, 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 न्ह्याबलें नं छु धाःसा अभाव, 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 न्ह्याबलें नं छु धाःसा द्वन्द्व, अले अन्तर्विरोध, व हे जक श्रृङ्खला नेपाल थें उत्तरय् समृद्ध चीन, भारतय् उलिमछि, भारत नं चाहिँ बिग पावरय् वये धुंकल, मखु ला, सुपर पावर उन्मुख दु। चीनया वा खँ हे ल्हाये म्वाः। अय् दथुइ च्वंच्वंगुपट्टि छिछि नेपाल, नेपाः देय् गुलि जक दुःख सियु जिपिं। थौं हे जिपिं हे 40 वर्ष खने धुंकल। एकदम 16 वर्षया उमेर नसि राजनीतिइ प्रवेश याना, विद्यार्थी आन्दोलनय् प्रवेश याना, 40 वर्ष धयागु जिमिगु लाइफय् 40 वर्ष संकटग्रस्त राजनीतिक जीवन जिपिं नं बित्याना वःपट्टि मनूपिं खः नि। 40 वर्ष इतिहास जिं खर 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 क्यनाबी फु, किताबय् ब्वनी म्वाः। गु घटना, गु गय् गय् धयागु खः। अय्‌जुया 46 सालय् जनआन्दोलन लिपा न्हापा जन्म जुइ, 43 सालं जक जन्म जुइ, 40 सालं जन्म जुइ नं खने धुंकल। अय्‌जुया नेपाली कांग्रेसया पासापिं नं छगू छु धाःसा, यदि नेपाली खः धाःसा, यदि नेपाली जनतात सुख बीगु खः धाःसा, नेपाली श्रमिक जनता, नेपालय् छगू विविधता, भाषा, धार्मिक, जाति, क्षेत्र, लिङ्ग, विभिन्न पिछडित जनतात शक्ति अथवा पावरय् हयेगु उपिं नं इच्छा दत धाःसा, अय् लफडाया खँ ल्हाये मज्यू। प्रष्ट रूपं छु धाःसा पोलिटिकल म्यान्डेटया आधारं जक छगू पारदर्शी ढंगं न्ह्यःने वनेमाः, सत्ता कायेमाः। गुबलय् तक दुने थ्व निकास जुइ? तुरुन्त यायेमाल, तुरुन्त यायेमाल। यदि मानय् मजुल धाःसा, नेपाली कांग्रेसं यदि व खँ मानय् मजुल धाःसा, जिपिं हानं जनताया थाय् वनेत सुं नं अथे मरु नि। जनताया दथुइ ल छं म्यान्डेट बिल, थुपिं नं मानय् मजू, छु याउ धयाः जनतायाके हानं न्यनेमाल नि। जनतात न्यना, जनतां छु आदेश बी, व हे याउ। आः मेगु खँ उलिमछि थौ बहुमत मवये धुंकाः, जस्तै जिं उदाहरण ब्यू, थन गिरिजाप्रसाद कोइराला जस्तै 64 चुनावय्, 64 चुनावय् जिपिं चैतपाखे चुनाव जुल। वैशाख, जेठ, असार नवंतुनि अध्यक्ष प्रचण्डया 9 महिनाया शासनय् छगू अध्यक्षता बल्ल व हे लफडा हया। अथे मनमोहनया पालाय् नं अथे हे यात। हरेक समय नेपाली कांग्रेसं, अय्, जिपिं नेपाली कांग्रेसयात छिछि न्हाप न्हापा थें, बच्चा मासाउ एकदम बांमलाउ वचन सचन जिपिं ल्ययाउ, संस्कार संस्कृति छिछि वने धुंकल, छिछि एकदम रेस्पेक्ट याना कि नेपालय् छगू मौलिकता छु धाःसा बहुदलीय प्रतिस्पर्धा ला थन वाम आन्दोलन। कांग्रेसं चाहिँ आः चाहिँ लँ चाय्‌का बी, याकनं सरकार गठन जुइ धइगु खँय् छि आशावादी दु? जि आशावादी छु धाःसा यायेमाः धयाउ इनाप दु। आशावादी मखु, उमे अने व यदि संविधानय् उपिं संविधान माने याउपट्टि पार्टी खः धाःसा, यदि उपिं अधिनायकवाद मखु धाःसा, जिपिं उल्टो धायेमाउ जुल, उपिं नं जिपिं त, माओवादी एमालेपिं त अधिनायकवाद, वाम गठबन्धन त अधिनायकवाद। आः यदि नेपाली कांग्रेसय् अधिनायकवाद चिन्तन उपिं मरु धाःसा, लोकतन्त्र, डेमोक्रेसी धाःसा सम्मान यायेमाल। जनमत वये धुंकल, निर्वाचन आयोगं बी धुंकल। अय्‌जुया थन इनाप छु दु धाःसा नेपाली कांग्रेसत छिछि एकदम नाप नाप यंका वनेमाः। नेपालय् एकदम व सिनारियो। नेपाली कांग्रेसत थन राजनीतिक ढंगं वयात थिचोमिचो याः वा जिमि मतिइ हे मरु। वयात नाप नाप यंकी, तर वयात झिपिं धायेगु, वयात इनाप याःगु छु धाःसा छं प्रतिस्पर्धा याःगु छं हैसियत छं दकि। जनताया न्ह्यःने वनाः प्रतिस्पर्धा यायेगु, छं इमानदारिता कायम या। जिपिं न्ह्याबलें नं छिमि नाप बहुदलीय छगू प्रतिस्पर्धा ला एक दे अदंगा जिपिं सोचे यानातःगु हे मरु। नेपालया कन्टेक्स्टय् जुइ नं फइ मखु, बहुजाति, बहुभाषी, बहुसांस्कृतिक देशय् छगू जक पार्टी जुइ हे फइ मखु नि। व जिपिं नं व मान्यता स्वीकार याये धुंकल नि। मुक्ति प्रधानजी, छिं ई बियादिल, थन थ्यंक झायादिल, थुलिमछि खँ कनादिल, बिचाः प्वंकादिल, छितः यक्व यक्व सुभाय्, लिपा लिपा हाकनं नापलाये। सुभाय्। सुभाय्। ज्वजलपा। ज्वजलपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 7:30 ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय।